बोझ लोग पर सबके स्वागत बा। और आज हमनी के आरबीआई द्वारा 2000 रुपया नोट के बंदीकरण पे जौन निर्णय लियल गईल बा ओके विषय पे हमनी के आज चर्चा कईल जाई। तो जैसन कि रउआ सब सुनले हो के भारतीय रिजर्व बैंक 2000 रुपया के नोट के प्रचलन से निकाले के फैसला कईले बिया। बाकी मौजूदा नोट कानूनी मुद्रा बनल रही। आरबीआई सूख के ई निर्णय कईले बिया। कहे के मतलब कि जौन निर्णय जौन बा उ ई कहता कि जौन अभी मौजूदा नोट बा उ प्रचलन में रही, लेकिन आगे चल के एक दिन निर्धारित भइल बा जौना पे 2000 के नोट जौन बा उ प्रचलन में बंद हो जाई। तो केंद्रीय बैंक जनता के का सलाह दिले बिया कि 6 साल पहले जौन विमुद्रीकरण के अभ्यास के दौरान, विमुद्रीकरण मतलब डिमोनेटाइजेशन के दौरान 500 और 1000 रुपया के जो नोट निकलना के बाद शुरू भइल 2000 रुपया के नोट के अपना बैंक खाता में जमा करी। अपना बैंक खाता में जमा करी या कोनो और ही बैंक के जमा खाता में कर दी। ठीक बा। आरबीआई 2000 रुपया के नोट काहे निकल ले बिया, ई प्रश्न एगो बनता। तो 2000 रुपया के नोट नवंबर 2016 में द आरबीआई एक्ट 1934 के धारा 24(1) के तहत पेश कईल गईल रहे, जौना के मुख्य उद्देश्य रहे कि 500 रुपया और 1000 रुपया के नोट के कानूनी निविदा मतलब कि लीगल टेंडर के जौन स्टेटस बा के दर्जा वापस लेला के बाद अर्थव्यवस्था के मुद्रा के जरूरत के तेजी से पूरा कईल जाए। यानी कि 2016 में जौन डिमोनेटाइजेशन भइल रहे, जौना के बाद हमनी के अर्थव्यवस्था में जौन करेंसी जौन बा ओके प्रचलन बहुत कम हो गई रहे, तो वो कमी पूर्ति के ख़त्म करे खातिर 2000 रुपया के नोट के जौन बा वो बेरा नोट जौन आरबीआई 2016 में आरबीआई एक्ट 1934 के धारा 24(1) के तहत जौन बा पेश कैलस। वो उद्देश्य के पूरा होखला के बाद मतलब कि वो कमी पूर्ति के पूर्ण होखे के बाद से एक बेर जब दोबारा संप्रदाय यानी कि करेंसी के नोट जौन बा पर्याप्त मात्रा में उपलब्ध हो गई, मतलब जितना करेंसी के बाकी नोट चाहिए जौन इकोनॉमी में जौन बा एक्टिविटी जो बाटे जौन चार काम होता ओके पूर्ण करे खातिर, तो 2018-19 में 2000 रुपया के नोट के छपाई बंद कर दिया गई। कब? 2018-19 में। तो आरबीआई जौन नोट के छपाई कैले रहे, ई ज़्यादातर 2000 रुपया के नोट के जौन छपाई बा ई मार्च 2017 से पहले कैले रहे। ई नोट अब 4-5 साल के अनुमानित जीवन काल के अंत में बा, यानी कि हर नोट के एगो 4-5 साल के लाइफ होला, ओके बाद ओके एंड साइकिल चल रहा होला, वहीं एकरो एंड साइकिल चल रहा बा, एक जीवन काल के अंत चल रहा बा। अब ई संप्रदाय यानी कि करेंसी के आमतौर पर लेन देन खातिर इस्तेमाल ना कईल जाला। ठीक बा। एकरा मतलब कि आप रउआ सब बड़ा कम देखले हो कि आजकल 2000 रुपया के नोट के प्रचलन, काहे कि 2018-19 के बाद आरबीआई जौन बा एके जौन बा छपाई जौन बा वो बंद कर देलस और धीरे धीरे ई नोट सर्कुलेशन में कम हो गई। एकरा अलावा मुद्रा के जरूरत के पूरा करे खातिर अन्य संप्रदाय के नोट के पर्याप्त स्टॉक बा, मतलब कि अन्य जौन करेंसी के वैल्यूएशन बाटे 500 1000 वो कुल के इतना पर्याप्त मात्रा क्रिएट हो गई बा कि अब जौन बा 2000 रुपया के नोट नहीं भी रही या कम मात्रा में रही तब वो जौन बा आर्थिक जौन करेंसी के कमी पूर्ति रहे ओके दिक्कत ना हुई। आरबीआई कहलस कि उपरोक्त बात के देखत और भारतीय रिजर्व बैंक के स्वच्छ नोट नीति के पालन करत 2000 रुपया के नोट के प्रचलन से निकाले के फैसला कईल गईल बा। यानी कि जौन उपरोक्त बात कहल गईल बा ओके बेसिस पे ओके आधार पर आरबीआई एगो निर्णय लेलस कि अब स्वच्छ नोट नीति के तहत 2000 रुपया नोट जौन बा ओके खत्म कईल जा, एके निर्णय लियल गईल बा। तो क्लीन नोट नीति का होला? तो कि क्लीन नोट नीति यानी कि स्वच्छ नोट नीति ओमे होला का कि जनता के बेहतर सुरक्षा सुविधा के प्रोवाइड करे खातिर ओके सुविधा देवे खातिर बढ़िया क्वालिटी के जौन मुद्रा नोट होला या सिक्का होला ओके कनवेला जौन बा ओके सर्कुलेट रखल जाला, ओके जौन बा इकोनॉमी में रखल जाला, और जौन गंदा नोट होला ओके प्रचलन से बाहर निकाल दिया जाला। यानी कि जौन खराब हो गई होके या जौन तरह के नोट जौन बा वो इतना ज़्यादा प्रचलन में हो गई होके और साथ ही साथ ओके अगर ब्लैक मनी में या ओके गलत तरीके से ओके छपाई हो रहल बा तो उस तरह के नोट के बाहर निकाल देवे के बा।
एके पहले भी आरबीआई 2000 पहले से जारी जितना भी नोट रहे सन ओके निकाले के निर्णय 2014 के आसपास ले रहे। ओमे का रहे कि 2005 के बाद के जौन जो नोट रहे सन ओमे जौन सुरक्षा के व्यवस्था रहे या सुरक्षा सुविधा रहे उससे ओमे बहुत कम सुविधा रहे। वही से ओके निर्णय लियल गई 2014 में जनवरी के कि एके निकाल दिहल जाई। हालांकि 2005 से पहले जारी नोट कानूनी मुद्रा जारी बा, मतलब कि दोनों नोट भले बंद कर दिलस लेकिन उनमें कुछ प्रचलन में जौन बा ओके लीगल टेंडर के स्टेटस बाटे। एक साथ काहे कैलस ती भारतीय रिजर्व बैंक जौन बिया यानी रिजर्व बैंक ऑफ इंडिया ई अंतर्राष्ट्रीय जौन ग्रुप बाटे रिजर्व बैंक के सारा सेंट्रल बैंक के ओके मेंबर ही तो ओके हिसाब से एके जौन बा रूल रेगुलेशन के यानी नियम के पालन करे के पड़ेला। यही नियम के पालन करे के तहत एगो नियम बाकी कई गो जौन श्रृंखला के नोट बा प्रचलन में एक साथ नहीं रहे के चाहिए जौन बा इकॉनमी में। तो यही के तहत जौन बा एके हटावे के निर्णय ले रहे। तो अगला प्रश्न का बनाता कि का 2000 के नोट कानूनी मुद्रा बनल रही। तो आरबीआई के कहनाम बा कि 2000 रुपया के नोट के कानूनी मुद्रा के दर्जा जौन बा उ बनल रही यानी कि लीगल टेंडर ई रही। जनता के सदस्य यानी कि हमनी के जौन बानी जा अपना लेन देन खातिर 2000 रुपया के नोट के इस्तेमाल जारी रख सकेली और ई भुगतान ई कह सकतानी यानी कि खरीद बिक्री कह सकतानी, साथ साथ कौन दुकानदार हमनी के देता तो उहो हमनी के ले सकतानी। आरबीआई कहले बिया कि हालांकि उनका के 30 सितंबर 2023 चाहे ओकरा से पहले ई नोट के जमा कर देवे के बा। ठीक बा, एके खातिर आरबीआई जौन बिया रिजर्व बैंक ऑफ इंडिया जौन बिया वो हमनी के प्रोत्साहित करती है कि एके पहले रोज सब के बैंक में जमा कर दी। ओके बाद अगर कुछ बचल कुचल रही तो उ रही लीगल टेंडर के स्टेटस, लेकिन ओकरा बारे में भी अब क्लियरिटी नइखे भइल। तो 30 सितंबर के बाद का होई उहे क्लैरिटी की बात कइल जा। तो आरबीआई 30 सितंबर के बाद ये नोट के स्थिति के बारे में साफ नहीं कैले। हालांकि उ कहले बिया कि 2000 रुपया के नोट पर ओकर निर्देश और तारीख तक प्रभावित रही, मतलब कि ए बेरा फिलहाल ई निर्देश बा कि 30 सितंबर 2023 तक रउआ ओके इस्तेमाल कर सकता नहीं, लेकिन ओके पहले या वो डेट तक रउआ सब अपना बैंक के कोनो और बैंक में या कोनो और ही ओके नोट में मतलब कि ओके बदल ली। ठीक बा, ओके बाद आरबीआई अपना हिसाब से फैसला ली कि का उ प्रचलन में ओके तनिको रखे के बा या संपूर्ण रूप से ओके खत्म कर देवे के बा। जैसे कि पहले के 2005 के करेंसी चल रहा बा का ओमे भी कुछ ही चली और लीगल टेंडर रही, ये सब अबे आगे जाके पता चली। रउरा लगे जौन 2000 रुपया के नोट बा ओकरा के का करे के चाहिए। तो आरबीआई लोग के सलाह दिले बिया कि ए नोट के जमा कर दी या एक्सचेंज खाता जौन बैंक बा ओके नज़दीकी जाके ओके पहुँचा दी, मतलब कहीं से भी ओके आप कन्वर्ट कर ली या ओकरा के जमा कर दी। आरबीआई कहलस कि खाता में जमा करे और ये 2000 रुपया नोट के बदले के सुविधा 30 सितंबर 2023 तक सब बैंक में उपलब्ध रही। आदान प्रदान की सुविधा 30 सितंबर तक आरबीआई के 19 क्षेत्रीय कार्यालय में भी उपलब्ध रही और जौना में मुद्रा विभाग बा। का रउरा कितना पैसा के आदान प्रदान बा जमा कर सकेनी एकर कोनो सीमा बा। एक बेर में 20,000 रुपया के सीमा तक 2000 रुपया के नोट के आदान प्रदान कर सकतानी। रउआ अपन बैंक ना जाए के पड़ी, बैंक के गैर खाता जौन धारक बाड़े भी कोनो बैंक शाखा में एक बेर में 20,000 रुपया के सीमा तक 2000 रुपया के नोट के आदान प्रदान कर सकते हैं। 2000 रुपया के नोट के आदान प्रदान भी बिजनेस संवाददाता के माध्यम से एगो खाता धारक खातिर 4000 रुपया प्रतिदिन के सीमा तक कइल जा सकता। आरबीआई के कहनाम बाकी बैंक खाता में जमा कइल बिना कोनो प्रतिबंध कइल जा सकता, जवन की मौजूदा नो योर कस्टमर यानी कि केवाईसी मानदंड और बाकी लागू या वैधानिक नियम जन बा ओके आवश्यकता के पालन के अधीन बाटे। 2000 रुपया के नोट के आदान प्रदान कब से शुरू कर सकतनी। बैंक के तैयारी करे खातिर समय देवे खातिर आरबीआई लोग से कहलस कि 23 मई से आरबीआई के शाखा बा आरओ से संपर्क करके नोट के आदान प्रदान करल जा सकता। अगर केहू के लगे बहुत बड़ संख्या में 2000 नोट के होके तो का हुई, तकनीकी रूप से एक आदमी एक बेर में 20,000 रुपया के पैकेट में कई गो एक्सचेंज के मांग कर सकता। हालांकि एकरा से प्रवर्तन एजेंसी और आयकर विभाग के ध्यान अपना और खींचे के उम्मीद बा। 2000 रुपया के नोट में भारी रकम रखे वाला लोग के पैसा के आदान प्रदान करे में परेशानी होके के संभावना बा। का 2016 के विमुद्रीकरण यानी कि डिमोनेटाइजेशन के अराजकता के दोहराव हो सकता। का मतलब वो जैसन ओ बेरा दिक्कत भइल का ओके दोहराव हो सकता।
संभावना नइखे कि अब की बेर बैंक शाखा में 2016 जैसन अराजकता और लम्हर कतार लागी। 2000 रुपया के नोट के छपाई 2018-19 में बंद हो गई रहे और अब ई आमतौर पर जनता के बीच ना देखल जाला। 2016 में सर्वव्यापी 500 या 1000 रुपया के नोट के विपरीत संगही 500 और 1000 रुपया के नोट निकाले के फैसला के घोषणा अचानक भइल, जौना से जनता में अचरज बढ़ गई रहे। 2000 रुपया के नोट के एक्सचेंज 23 मई से ही शुरू हुई। ऐसे बैंक और पब्लिक के लगे पर्याप्त समय बाटे। तो फिलहाल प्रचलन में 2000 रुपया के नोट की कीमत का बा। 2000 रुपया के नोट में से लगभग 79% मार्च 2017 से पहले जारी भइल रहे। मतलब कि 79% जो नगर प्रचलन बा वो 2017 से पहले जारी भइल रहे और ये अनुमानित 4-5 साल के जीवन काल के अंत में बाड़े। प्रचलन में मौजूद ये नोटन के कुल मूल्य 31 मार्च 2018 के चरम पे रहे 6.73 लाख करोड़ रुपया। सर्कुलेशन में मौजूद नोटन के 37.3% ओ बार जितना भी नोट बाड़े सन 500 जैसा अब लिया जाए तो उसमें 37.3% से घट के 3.62 लाख करोड़ रुपया हो गई बा, जौन 31 मार्च 2018 के चलन में मौजूद नोटन के मात्र 10% 8 बाड़े। मतलब कि ओबरा के हिसाब से देखल जाता 2023 में भइल। अब बैंकन के कौन कदम उठावे के बा। आरबीआई सगरी बैंकन से कहले बिया कि तुरंते प्रभाव से 2000 रुपया के नोट जारी कईल बंद कर दे आ उ हिसाब से एटीएम और कैश जौन रिसाइकलर होला ओके फेर में कॉन्फ़िगर कर देवे। मतलब कि ओके हिसाब से ओके सेटिंग चेंज कर दे। मुद्रा संदूक यानी सीसी जगह कहल जाला, जौन तिजोरी होले राखे वाला बैंकन के ई सुनिश्चित करे के बा कि चाहे कि सीसी से 2000 रुपया के कौनो निकासी के अनुमति ना होके सीसी में राखल यानी कि मुद्रा संदूक में राखल सगरी शेष राशि के अयोग्य के श्रेणी में रखल जा अयोग्य के श्रेणी में रखल जा और ओकरा के संबंधित आरबीआई कार्यालय में भेज खातिर तैयार रखल जाए। ई आरबीआई के द्वारा जौन